मूं पक सुञाता पंहिंजा हुआ के धारियुनि सां गॾु धाड़े में। मूं पक सुञाता पंहिंजा हुआ के धारियुनि सां गॾु धाड़े में। से वाट ॾसियाऊं वेरनि खे वेही वांगी अड़नि जे वाड़े में। तिन ॻाहे ॻाहे ॻाह कया कई गबरू ॻाढ़ा ॻोठाणा। तिन गूंज मचाए गोलियुनि जी थिया वांगी वतन में वेगाणा। तिन भाग भलेरनि भाॻियुनि जा सभु भींग कया आहिनि भूं भाणा। तिन साह सिकायो सांगियुनि जो हर सांगी सीनूं साड़े में। मूं पक सुञाता पंहिंजा हुआ के धारियुनि सां गॾु धाड़े में। जित चालूं चिनियूं चाह मंझाए चोॾस हुई चुंगार चढ़नि। जित छोरनि छेला छाछर में थी विछोड़े छॾिया छेक चिननि। उन माग पथियो से मारनि जा था मन में मुंहिंजे मच मचनि। अॼु भूतनि जा उथ बंभट भाव नहाए पंवर को पाड़े में। मूं पक सुञाता पंहिंजा हुआ धारियुनि सां गॾु धाड़े में। जित चर्चा चारई पहर चमन में चूड़ेलनि जा चाग हुआ ऐं माल वंदन मिहाग मतारा मारू अड़नि जा माग हुआ। जित लाखें लोयनि वारनि लाइक़ लोयारनि जा लाग हुआ। उत चिबरनि जा चीखारत ॾिस चोॾस हेबतना की हाड़े में। मूं पक सुञाता पंहिंजा हुआ धारियुनि सां गॾु धाड़े में। से मारू अड़नि खे मारे मारे माल मॾियूं सभु मेड़े विया ऐं खेठ खड़ा सभु खाहिड़ जाओ खोटा खोटे खेड़े विया। से वक़्त खां अॻु में वांगी अड़नि खे वाचूड़े जीअं वेड़े विया। से रहज़न रातो राति अची की राज विझी विया राड़े में। मूं पक सुञाता पंहिंजा हुआ धाड़ियुनि सां गॾु धाड़े में। अॼु धारियुनि खे ॾिस धार करण लाइ धरती धूणी दंग उथिया। अॼु लाल लखीं लजपाल खणी के लोहन जहिड़ा लिंग उथिया। अॼु सूर्या सारे सिंध मुंहिंजा खणी साननि जहिड़ा सिंह उथिया। से मुर्के मरंदा मारींदा ईंदो महिंदान जो बि मुहाड़े में। मूं पक सुञाता पंहिंजा हुआ धारियुनि सां गॾु धाड़े में। अॼु गदारनि खे गर्क कबो ऐं करियूं चो ग़ुलामी गैरनि जी। पर पहिरें पटणी पाड़ अथऊं हिन घर जे चोर वॾेरनि जी। जंहिं कुड़म सॼे सां कीस करे ऐं खाक बनायो पीरनि जी। अॼु पिसजी मुंशी पहुच पई हर पांवर पेर उघाड़े में। अॼु पसजे मुंशी पहुच पई हर पांवर पेर उघाड़े में।